कितना स्मार्ट लगता है साली जी। सुनो हमार घर वाली बनबू। सोचत रही ना वहाँ के बुला लेती तो बढ़िया रहत रे। आखिर में बताऊ 10 दिन खातिर आई वहाँ के पूरा साल भर हमरा ओ जनो यहाँ रहे के पड़ जाए। जाए दे बुला ले, ढेर दिन होइयो गेल, 1 साल ले आइला पाहुन के। हाँ बुला ले भी तो हमरो बड़ा देखे के मन करत हटे। हम तो जानी के तोरा दामाद के देखे के मने ना करेला ना रे, दामाद अब बेटे जैसन बाड़न हमरा देखे के मने ना करी। और हम जा तनी दुआर में गोबर पाथे जनली एक करके भेजिए तनी 2 बाल्टी पानी हो जा चलावे के। ठीक बा। अरे बुचिया। हाँ दीदिया कितना अच्छा लगी वहाँ के आए तो साथ में हाँ जी 10 दिन कम से कम। अब बुझे जब न ससुर में तो जब दे ना मोबाइल ये तन किए क्या करबे मोबाइल जीजे जी भी फोन करबी का। हाँ रे ये कहत रही आवे के। अरे हाँ जी फोन कइले बानी 2-3 गो। हाँ तो आइए तो अभी तोरे से कहे जात रहे कि जीजा जी फोन कर ले रहना, कहत रहना कि साली जी का खाए बताई तो हम कहले ना कि हमार फेवरेट मिठाई बेलगरामी ले ले हम जीजा जी। हाँ रुक जो लगावा तनी बतिया तब ले। ना। हेलो हेलो गोर लागत जी। खुश रहो। का समाचार हो? ठीक बा अपन सुनाई। ठीक बाटे। कैसे फोन कर देलू? हाँ याद आवे लगल का हमार? हाँ याद आवत रहे आपके। बोला का कहत रहो? कहानी आपके टाइम मिलल मानन 10 दिन दीदियों के खातिर? रहल नहीं के जा जीजा जी। का हो साली जी का कहत रही? कुछ ना वो कहती है मिठाई लेके आई। कहानी है ना कि रवा के 10 दिन खातिर छुट्टी मिलल बा ना मिलल बाटे तो आ जाई ना घूमे। आ जाई ना। रूसल ना बड़ू हमरा से, आ जाई ना बोलावत। कैसे करे नी जी हम माने कि कोई मेहरा नुआ पर मर से रूसेला माने कि 2 दिन 3 दिन झगड़ा हो जाला तो चुपचाप आदमी खिसिया जाला ना बोला ना फिर ना काय करू झगड़ा? प्यार न करी ना तोरा से? हम प्यार करनी तबे ना झगड़ा करनी। हम ना न करबू। ना अब ना करो। ठीक बा हम चल आवत। ठीक बा आई और ले आई मिठाई उठाई तनी मनी। ठीक बा। सुना ना हाँ तारा बहनिया के किनले बनी लहंगा। हाँ लहंगा पहना के पूरा गली बाहरवा दे हम रखी। ठीक बा। का कहत रहन जीजा जी दीदिया? कुछ ना उ तोरा के लाइल बन फराक ले आवत रहन। फराक हाँ ठीक बा। हाँ उन्हीं के बड़का घंगरिया वाला उहे लेके आते धर अपन मोबाइल जा तनी तनी। दीदिया तो ऐसे बोले ले ना, पता ना जीजा जी लहंगा के बारे में कुछ कहल ना, हमारे से कहते फराक के बारे में जीजे जी से पूछ ले। ऐसे तो जीजा जी हमार बड़ा कितना खुशी के बात बात ना हो जीजा जी जोरे बहुत ही मजा ले। चली हो टेंशन। अरे साला रे चल बॉम्बे में काम मारतनी 10,000 तनख्वाह बाटे। साला हमारो गाड़ी रही तो कितना अच्छा रही। हम किना जी तो रही तो कितना हम ससुराई से गाड़ी से जैती। इतना महंगा महंगा पल्सर है गाड़ी। हम किनम हीरो होंडा किनम स्प्लेंडर किनम कुल किनम। हम पैसा हुई तो बहुत सारा किनम। टेंशन का बाटे? भले बड़ लोग अपन पैसा का नुकसान दिखाओ दिन, लेकिन छोट बानी भले हम किन के दिखाई बाप ससुरारी हम किन के लेके जाए गाड़ी से। हमरो लगे हीरो होंडा होई हो। टेंशन का बाटे? हमरो इज्जत मिली। हमरो साली कहे कि हाँ जीजा जी गाड़ी किन लेनी। अब बैठा के जीजा जी बुलेट पर जीजा। दुकानिया भी चलता तब का अच्छा। गरीबी स्थिति चलता है जाता। अरे मने नगरा जाए को बाजार लगा। मने कि गरीबी हमार नहीं थे ना, कंपनी में खटे के पड़ेला। हाँ। बात बुझाता इतना मेहनत। पैसों से सब अच्छा ठीक बा। कंगाली ये इतना माने कि हमहू आई बाजार तो हमरो के चाउमीन मिली ना। सब मिली सब टेंशन नहीं लेना। जाए घर में तो पानी पीने जाए। अच्छा ठीक ठीक बा। दुकान बढ़िया से लगावल जाला। ठीक है एकदम धंधा ठीक। पानी ठीक चलता ना? एकदम बढ़िया चलता। ठीक बा। सबको ठीक बना का फर? हाँ, हाँ, सब ठीक बा। अरे दादा अम्मा जी साली जी चंदा आगो निकाय पाऊँ। अरे गोड़ लगा। खुश रह जी। चल बताओ ना दामाद जी आगो ना की जन कहाँ यही के गोल सब पते नहीं के। अरे चंदनिया रुको हम जाता नहीं देखो तनी के हर बानो एकदम हो गइल। चंदा आ गनी काजी गोड़ लागत नहीं। खुश रह। का समाचार? ठीक बा? हाँ बैठी। बैठ ठीक है तो बा। अरे बुचिया पानी उनी लाओ रे। बाड़ा तू अब का ले के नहीं हजी कुछ हो लेके आली नहीं। आ जाई यही जो सिकिन देम नगरा चटिया पर से। हाँ राउर एगो सितिया के लौके लके नगरे चटिए लौकेला और कुछ ना अब लौकेला। जाना तो विदेश से सामान ढेर न लिया वेदन से हवाई अड्डा पर जहाज में
तो पैसा लेके आई रही बोलत पैसा दे दी तब किन जा का दिक्कत बा? जहाज में बैठ के हो जरूरी है, ट्रेन में बैठ के इतना ना लेके आती। मैंने बुझा था कि पैसा की गर्मी हो गई लोटे। अच्छा, पैसा ठीक की बा। गर्मी हो गई बा आपके। ए चंदा तू बड़ा गोरा गइल बड़ू हो, स्मार्ट लागत है। करियो रही का जी कहियो। ऐसा लगता कि भैंस नियन लगे रही हो तरी बोलत नहीं रहुआ। जीजा जी रहुआ हमरा खातिर कुछ लेके आवत रही ना। आइल बा धीरज रखा। दालानी में रखली बड़ान बाबूजी लगे। लाइल बा। डलनिया में हाँ। जीजा फोन पकड़, हम जाते नहीं देखे खातिर। अच्छा हम ही जाता नहीं, ठीक बा? तनी के बात कर हम ही लेके आवत तो ठीक बा, देख के बताओ कैसन बना। जीजा जी बताई ना रहुआ का लेके आइल बनी हमरा खातिर। लहंगा ता दीदी तो के भरमावत रही ना कि फराक लेके आवत ना। हां लहंगा- अच्छा जीबिया का करत नहीं। कुछ ना। अच्छा कौन रंग के लहंगा लेके आइल बनी? पता बा ना हमरा के लाल रंग बड़ी पसंद है। लाल रंग। हाँ। आ लाल कलर हमारे पर बड़ी सूट भी करेला। हाँ साली जी तू ब्यूटीफुल लागत रू काहे आज कुछ मतलब हम आज ही ब्यूटीफुल बबुआ। लागत है ना, रोज का लगे ना। अब बबुआ हमार कहाँ बा बोला था उनिया। वो हमको सब खेलत हुई नहीं ठीक बटे बड़ा स्मार्ट लागत रे साली जी। सुनो हमार घर वाली बन घर मतलब वाली आधा जीजा घर जी वाली। पता बा ना, साली आधा घर वाली होखिली। हाँ घर हाँ वाली पता तो हुई है। हाँ मैंने कि मजाक ना चल सकेला, मैंने कि पूरा हाँ मतलब हम रउआ के माना करें कि रउआ हम जरा मजाक मत करी। ना, रउए तो हमारे एगो दुलारा जीजा जी बानी। बस ऐसा कोनो बात नहीं के। नहीं आई जी काम और बुझा था कि फोन किए ले बानी। अच्छा ठीक बा ठीक बा जाए जीजा जी, दीदिया बोलावत ये जाई। ठीक बा लेकिन हमारो पता नहीं ध्यान रखे ठीक बा। जीजा जी ना एकदम से लागेला ना, पता ना एकदम रह के शहर में ना बिगड़ गइल बड़न। कहत अड़न हमारे ऊपर ध्यान रखे कि हमहू जाना तनी कौन उनकर मन में बात चलत आते, सिखावे के जरूरत नहीं।